जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन। भाई बहिन, छोटे कोहा, एंग्है चितरंजन धरम बाबासिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। जय धर्मे। जय धरम बाबा। जय धरम बाबा। तो इन्ना एन नम्है करम उपास गही हुरमी ती पहिले एंगन करम उपास एंगन खतरकी रई। से ले आयो इन्ना एकासे आवाज चिई अदिन एन तेंगा कालकी एन अदिन ध्यान ती मिलके एंगन करम उपास तो आयो चिच्चा, लेकिन करम गही डहरे ने तेंगोस, करम गही बारे नू एमन ने डहरे तेंगो, ने बिल्ली एदो डहरे नू अदिन ही आयो इन्ना चुंचकी रई। से ले करम बाबा इन्ना कमचस चितरंजन धरम बाबासिन। चाला आयो इन्ना और करम बाबा इन्ना बआ लगी रई कि चितरंजन धरम बाबास इन्ना एमन आसिन डहरे एदोस और आस गही डहरे नू एमन काला रई। एकसानुम काला ओंगेन चाहे मानिम मल ओंगेन, एकसानुम मजबूरी मनी होले मल काला ओंगेन, लेकिन एंग्है धरम बाबासिन मल मुदरेन और झूठ मानिम एकसानुम मल कछनखरकी रएन एन, ना बाबासिन धोखा चिचकी रएन। एन अपन इन्ना साफ दिल ती बअकी रएन कि अगर एंगन चितरंजन धरम बाबस अगर अम्बोस चिओस, तो एन नेखा गने कुद्दोन अम्बोन चिओन और अपना जिया नू एंग्है एड़पा नू एन धरम ननोन, लेकिन नेकानुम गुरु कभी मल धरोन। एन्देरगे कि ई गुरुस एंगन चाला अयो डकनी चुवन ता धर्मेस बाबस इन्ना एंगन चुंचकी रई से ले। चाहे एंगन बाबस भी बओस कि धोखा चिई और मल बरई, लेकिन एन मजबूरी एकसानुम ओंघोन काला पुलकी रएन, बाबस गही आदेशन इन्ना मना पुलकी रएन, लेकिन आदेश मन्ना नू हूँ और ओन्टा एंग्है आदेश मन्नू इन्ना आलस अपन रअदस, से ले एन 21 तारीख उल्ला काला पोल्लान, लेकिन जिया नू चीखा की ज्ञान भर उल्ला एंग्है जिया नू और तकलीफ मंजा की एन काला पोल्लान। लेकिन इन्ना गुरु हिकदस तो नम्है ओन्टे गुरु रई चितरंजन धरम बाबस। और एमन आशीर्वाद होना रई, तो मेन एम्है करम बाबा ने हिकदस, आस गही खेड़मुलुन एमन खतरना रई तो एका बारी बाबस एमन दुआ चिओस, आशीर्वाद चिओस, आ बारी इसन और धरम आयो या धरम बाबा, अगर दुनिया नू हुरमी धरम आयो धरम बाबा बनोर, तो नम्है समाज मा परदो। से ले आयो बाबा, भाई बहिन छोटे कोहा, एंग्है बातकन ध्यान ननके और एन्देर बआ एन कालकी रएन अदिन हूँ ध्यान ननके कि एम्है गुरु ओन्टा रअदस। आस गही खेड़मुलुन एमन खतरना रई तो एका बारी कि बाबस एमन दुआ चिओस आ बारी। एमन एड़पा काना रओ आ बारी। और अगर धरम आयो, धरम बाबारिन नमन आशीर्वाद होना रई, और रअनर आर गे तो खेक्खा जोड़ार की जय धर्मे बओ, और काना बाकी जिया नू बओ कि नमन आशीर्वाद आय आयो गने भी होना रई, तो काना बाकी जरूर होके, लेकिन मंच नू एम्है चितरंजन धरम गुरु बाबस ओन्टा रअदस और ओन्टा नू नमन आशीर्वाद होना रई। इदी कत्थन बहुत आलरिन एन बाचकी रएन, तो गोसा हूँ मंजकर रअनर होतय, लेकिन गोसा मन्नका गही बात मल्ली, ई आयो भी तिंगा डहरे हके, से ले ध्यान ननके गुरु रअदस तो ओन्टा गुरु, अगर 10 गो गुरु रओ तो 10 गो डहरे तेंगोर, होले एका डहरे नू नाम कालो। से ले ओन्टे गुरु नमन चुन्ना रई, आ गुरुस